میرا چینل اور آج ہم لے کے آئے مفتی طارق مسعود کے لطیفے. مفتی طارق مسعود جو ہے ان کے ہم نے تھگ لائف مومنٹس دیکھے ہوئے ہیں اور وہ بہت ہی خطرناک ہے, کیونکہ وہ جس طریقے سے بات کرتے ہیں یا پھر جو ان کا طریقہ ہے نا چیزیں بتانے کا, ڈسکرائب کرنے کا, وہ بہت ہی زیادہ انوکھا ہے. اور اس وجہ سے کیا ہوتا ہے, آپ کو مزہ آتی ہے سننے میں. جو نارملی کیسا ہوتا ہے, آپ ایک بار کے لیے ہو جائے گا کہ ٹھیک ہے یار اب سیم چیز ہم کیوں سنیں واپس, پر وہ جس طریقے سے بتاتے ہیں نا وہ بہت فن ہو جاتا ہے سیریسلی. اور مطلب کہ مفتی طارق مسعود نا سارے مطلب کہ جتنے بھی مولانا سب سے الگ ہے نا. آپ لوگ دیکھو گے جو موسٹلی پریسٹ ہوتے ہیں یا مولانا ہوتے ہیں وہ کافی سیریس ہوتے ہیں نا, ایسے نہیں ہوتے مطلب کہ تھوڑے فنی نہیں ہوتے. لیکن جو مفتی طارق مسعود ہے وہ کافی زیادہ فنی لگتا ہے مجھے تو. باقی دیکھتے ہیں کہ ان کے لطیفے کیسے ہونے والے. تو اسٹارٹ کرتے ہیں ویڈیو کو. ٹرین میں سفر کر رہا تھا ایک چائنیز کے ساتھ. اچھا, چائنیز کے تو ساتھ. پاکستانی تاجروں کا دماغ بہت تیز چلتا ہے. تو ایک چائنیز کے مچھر آ کے بیٹھا. اچھا, چائنیز دنیا کی ہر چیز کھا لیتے ہیں, چائنیز نے اٹھایا اور کھا لیا. اب پاکستان نے بولا یار ادھر تو مچھروں کا بزنس بھی ہو سکتا ہے. ہاں, تو پاکستانی کے مچھر آ کے بیٹھا, اس نے پکڑا اور چائنیز سے بولا کتنے کا خریدے گا. تھوڑے سے چٹکلے چلتے رہتے ہیں, ان کا موضوع سے تعلق تو نہیں ہے لیکن تھوڑا سا آپ کا دل اس میں لگا رہے کہ وہ ایک جو چوہا جو ہے نا, چوہا, اس نے ایک ہاتھی کو دریا میں نہاتے ہوئے دیکھا. اچھا, السلام علیکم, خیریت سے آپ. تو ہاتھی کو دیکھا دریا میں نہاتے ہوئے. تو چوہے نے ہاتھی سے کہا یار ذرا باہر آنا, کام ہے ضروری. تو ہاتھی نے کہا بھائی میرے لیے باہر آسان نہیں ہے, میں گھنٹوں لگیں گے, میں ہاتھی ہوں, کوئی مذاق نہیں ہوں. چوہے نے کہا نہیں بہت ہی اہم کام ہے, تھوڑی دیر کے لیے آپ کو باہر آنا پڑے گا. اب بیچارہ اتنی مصیبت سے باہر نکلا, چوہے نے کہا بس ہو گیا کام, واپس جاؤ. ہاتھی نے کہا بھائی کیا ٹینشن تھی, مجھے اتنی مصیبت سے نکلا. اور میں چوہا کہہ رہا ہے بس میں یہ دیکھنا چاہ رہا تھا میرا انڈر ویئر پہن کے تو نہیں نہا رہے تم پہ. صحیح. تو خیر ہاتھی انڈر ویئر نہیں پہنتا. کوئی بھی دنیا کا جانور ایسا نہیں ہے دنیا میں کوئی جو لباس زیبتن کرتا ہو, کیونکہ لباس کا تعلق کس سے ہے, تہذیب سے. انسان ہمیشہ سے لباس پہنتا آیا ہے, یہاں تک کہ قرآن مجید میں اللہ نے فرمایا ہے کہ جب آدم علیہ الصلاۃ والسلام سے خطا ہوئی ہے جنت میں, تو اس خطا کے بدلے میں اللہ نے جو سب سے پہلی سزا دی ان کا لباس چھین لیا. حالانکہ وہ دونوں میاں بیوی تھے, حضرت آدم اور حوا, لیکن ان میں اتنی حیا تھی کہ فطفقا یخصفان علیہما من ورق الجنہ, کہ جنت کے درختوں کے پتوں سے اپنے جسم کو ڈھانپنے لگے. تو پہلے دن سے اللہ نے انسان کے مزاج میں اور انسان کے فطرت میں کیا رکھا ہے, تہذیب. لباس کا تعلق کس سے ہے, امپورٹنٹ پوائنٹ میں مذاق سے سمجھا دیا. جاہل پیر ہوتے ہیں نا اپنے مریدوں کو بس کھانے کھلانے کی ترغیب, انہوں نے کہیں کدو کی فضیلت پہ بیان کیا. کس پہ بیان کیا, کدو کی فضیلت. نبی صحیح حدیث ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو لوکی اور کدو جو ہے نا یہ بہت پسند تھا, یہ صحیح حدیث ہے. اچھا. حضرت انس بن مالک رضی اللہ تعالی عنہ فرماتے ہیں کہ جب ایک صحابی نے حضرت انس بن مالک کو دیکھا کہ وہ سالن پکا ہوا ہے, اس میں جہاں جہاں کدو ہے نا, تو حضرت انس بن مالک وہ کدو تلاش کر کر کے کھا رہے ہیں. اچھا. تو کسی نے پوچھا کہ ایسا کیوں, فرمایا میں نے نبی صلی اللہ علیہ وسلم کو ایسے ہی دیکھا. آپ کو لوکی پسند تھی, صحت کے لیے بھی بڑی زبردست چیز ہے, لیکن یہ ایک طبعی چیز ہے نا, کوئی ضروری نہیں کہ ہر آدمی کو پسند ہو, یہ تو طبعی چیز ہے. تو آپ وہ مولانا جو جاہل پیر تھے نا, انہوں نے اپنے مریدوں کو حدیث سنائی کہ کدو نبی نے کھایا, نبی کی سنت. جب کھانے کا ٹائم آیا نا, تو وہ جو مرید تھا اس نے کہا کہ حضرت میں آپ کے لیے کدو شریف پکا کے لے آؤں. اب کدو کے ساتھ کیونکہ سنت ہو تو شریف کا لفظ بھی ایڈ کر دیا کہ کدو اتنے فضائل سنے, تو حضرت میں آپ کے لیے کدو شریف پکا کے لے آؤں. وہ ان کے تو آسان خطا, یار اب ہمیں کدو کھلائیں گے بھائی صاحب. تو انہوں نے کہا یار ہم گناہگار لوگ ہیں, میرے لیے کوئی بغیرت سی مرغی پکا کے لے آؤ. بغیرت سی مرغی. ہم کیا ہیں, ہم بڑے گناہگار لوگ ہیں, کدو شریف کہاں, ہمارے لیے کوئی بغیرت سی جس میں غیرت بالکل ہی نہ ہو. یہ جو فارمی چکن ہے نا, اس بیچارے کو کچھ پتہ نہیں. مجھ سے ایک دفعہ بقرعید میں کسی نے مسئلہ پوچھا کہ حاملہ گائے جو ہے نا, حاملہ گائے, اس کی قربانی جائز ہے. میں نے کہا ہاں جائز ہے. تو انہوں نے کہا اس بیچارے معصوم بچے کا کیا قصور ہے, وہ جو گائے کے پیٹ میں معصوم بچہ ہے اس کا کیا قصور ہے. تو میں نے کہا اس کی ماں بیچاری کا کیا قصور تھا جس کو ہم کاٹ رہے ہیں, اس سے کوئی اس کو کسی جرم کی سزا دی جا رہی ہے. تو جانور بیچارے کا کوئی قصور تھوڑی ہوتا ہے کہ جو ہم اس کو کاٹ کے کھاتے ہیں. وہ اللہ نے بنایا کس کے لیے, ہمارے لیے. چٹکلا سناتا ہوں نا, کئی بار آپ سن چکے ہیں. وہ ایک بچے نے, ایک مس تھی, انہوں نے وہ بچے بیٹھے ہوئے تھے, اسٹوڈنٹس بیٹھے ہوئے تھے, ان کو ان سے معاہدے لیے کہ دیکھو بیٹا پکا وعدہ کرو,
पक्का वादा करो कि पान गुटखा नहीं खाओगे। उन्होंने कहा मिस पक्का वादा पान गुटखा नहीं खाएंगे। नहीं खाएंगे। बेटा पक्का वादा करो चोरी नहीं करेंगे। मिस कभी भी चोरी नहीं करेंगे। हर चीज पे वादा कर रहे थे। सारे मुआहदे करवा लिए, मुल्क की खिदमत करेंगे, ये करेंगे, वो करेंगे, ईमानदारी से जहां भी जाएंगे ईमानदार। आखिर में कहा कि बच्चों पक्का वादा करो लड़कियों का पीछा नहीं करेंगे। बच्चों ने कहा पक्का वादा लड़कियों का पीछा नहीं करेंगे। अब बच्चों जो है ना अंदर वादा तो कर लिया। अब मिस ने कहा अच्छा पक्का वादा करो मुल्क पर जब जान देने की बारी आई तो जान देंगे। उन्होंने कहा दे देंगे, ऐसी जिंदगी का करना भी क्या है हमने। जब जान देने की बारी आएगी तो क्या करेंगे, जान दे देंगे, जिंदगी को बचा के करना भी क्या है। मैं तो एक जगह हैरान हो गया, हम कहीं जंगल में गए तफरी के लिए, तो मुझे थोड़ा सा शौक है मुख्तलिफ लोगों का इंटरव्यू लेने का, इनका कल्चर क्या है। तो मैंने देखा कि अब हमारे कैंप के करीब 2 जरा एजेड सी खवातीन थी। तो मैंने कहा चलो इनसे थोड़ा सा इंटरव्यू लूँ, ये खेमे में क्या पका रही हैं। हम वहाँ करीब गए तो वो कुछ मछली डाल के और कुछ पका रही थी। तो थाई ज़बान में एक तर्जमा करने वाले मेरे साथ मौजूद थे। तो वो उन्होंने बताया कि ये मुफ्ती साहब हैं, हमारे आलिम हैं, ये आए हैं, ये आपसे इंटरव्यू लेना चाहते हैं। मैंने उनसे पूछा आप कैसे रहते हैं, क्या खाते हैं। तो गपशप हुई। तो फिर जब उन्होंने तारुफ करवाया ना कि हमारे आलिम हैं या मजहबी रहनुमा हैं, तो फिर वो कहने लगी खवातीन कि आप वो थी तो बुद्धिस्ट थी। तो उन्होंने कहा आप हमारे लिए गॉड से दुआ करें कि अल्लाह हमें औलाद दे दे। अच्छा। तो मैंने कहा ये दोनों लेडीज़ के औलाद, यानी शायद हमें से मुराद हो इनके मियाँ कहीं और रहते होंगे, दोनों की औलाद नहीं हुई। तो मैंने कहा कि वो क्या मतलब आप दोनों के यानी शौहर कहाँ हैं। तो पता चला कि ये इनका शौहर है और ये क्या है। तो मुझे तो मैंने उनको वैसे वो उर्दू समझते भी नहीं थे, मैंने थोड़ा मजाक किया। मैंने कहा इसी वजह से तो औलाद हो नहीं रही। भाई औलाद के लिए एक का औरत होना तो दूसरे का मर्द होना, ये तो दोनों फरिश्ते भी कंफ्यूज हो रहे हैं कि यार ये क्या मतलब है। ठीक है कि भाई इनको औलाद अल्लाह की तरफ से दे कैसे हम। तो ऐसे अजीब अजीब फैशन उन लोगों के कि मर्द नजर नहीं आता और औरत नजर नहीं आती। तो इस्लाम ने हुक्म दिया कि मर्द हो तो हुलिया कैसा होना चाहिए, ये नेचर है भाई, मर्द बन के रहे और औरत बन के रहे। वो एक आदमी किसी के यहाँ रिश्ता, बयान खत्म हो गया, जो जाना चाहे जा सकते हैं। एक आदमी किसी के घर में रिश्ता लेने के लिए गया, तो वो लड़की के अब्बा ने ना, जो लड़का आया था रिश्ता लेने के लिए, उसके सामने चाय और बिस्कुट रख दिए। अच्छा। अब वो लड़का वो डुबो के खा रहा है ना। तो लड़की के वालिद ने बोला क्या है, इसको तो तमीज नहीं है खाने की, क्यों डुबो के खाना। तो इनकार कर दिया रिश्ते का। अब लड़के को बड़ी शर्मिंदगी भी, बहुत अफसोस हुआ यार ये क्या हो गया। और पता भी था कि क्यों इनकार किया। तो बाहर निकल के लड़की के अब्बा से कहते हैं रिश्ते का आपने इनकार कर दिया, अफसोस तो बहुत हुआ, मगर डुबो के खाने का अपना ही मजा है। अरे सही बात है भाई, अग्रीड है। डुबो के खाने का अपना ही मजा है, तो वो थोड़ी छोड़ेंगे हम। और हकीकत ऐसे है, हकीकत है, चाहे बिस्कुट रखे हो ना, मेरा अपनी जाहिर भी है कि डुबो के खाने का शर्म तो आ रही होती है इंसान को, लेकिन जो मजा आता है डुबो के खाने में, वो बगैर पापे जितना डबो के खाने में मजा आता है। तो बिस्कुट हो कोई भी चीज हो, डबो के खाने का बहरहाल अपना मजा है। तो अब कोई भी मैं कहीं जाता हूँ ना, कोई लोग चाय बिस्कुट रख देते हैं जबरदस्ती के खा वो लोग, तो फिर मैं डबो के ही खाता हूँ और मैं बोलता हूँ भाई डबो के खाने का अपना मजा है। आपको लगेगा मुफ्ती साहब क्या कर रहे हैं, भाई हम आपकी वजह से मजा थोड़ी गए ना। तो एक तो मुल्ला के लफ्ज से भी एक वहशत होती थी, ऊपर से मदरसे गए तो उन्होंने जुल्म ये किया कि टेंट कराने का हुक्म दे दिया। पहले ही हम कॉलेज की लाइन में वो हर वक्त जो है ना, वो कहीं गिलास नजर आता तो बालों की पफ बना रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। एक तो इतनी बड़ी कुर्बानी दी कॉलेज लाइफ को छोड़कर, वो अय्याशियों को छोड़कर। एक हजरत का मदरसा भी ऐसा था, 8 तलबा थे उस वक्त टोटल, कोई बड़ा मदरसा भी नहीं था। अच्छा। तो उसने जाना, एक मैं समझता हूँ अल्लाह ने कुर्बानी ले ली, और ऊपर से ऑर्डर किया आया कि ये क्या करा दो, टकला कर दो। तबीयत में साफ गुजरा। घर में जाएंगे तो घर वाले और मजाक उड़ाएंगे, लोग भी, दोस्त अहबाब भी, यार क्या बना के। इसलिए मैं मदरसों में टेंट कराने के बहुत ज्यादा खिलाफ। और ये जो मैंने बाल रखे थे ना 8-10 साल जुल्फें, ये उस टेंट के इंतजार में रखी। जैसे ही मदरसे से फारिग हुए बाल छोड़ दिए, लेकिन क्योंकि गंजों का मजाक उड़ाया तो उसकी सजा है कि आज मैं खुद खैर वो टेंट तो मैंने कराई, दोबारा रख लेंगे बाल इंशाल्लाह।
तो उन दिनों में जब हम रोजाना यानी हर थोड़े दिन के बाद ऑर्डर आता था कि टेंड करा लो, तो एक दिन मैं अफसरदा बैठा हुआ था, तो एक तालिब इल्म था, उसने मुझे एक शेर सुनाया, क्या? तो बड़ी तसल्ली हुई। शेर असल में तो यूं है, रजीना किस्मतल जब्बारी फीना, हजरत अली का शेर है रजी अल्लाहु अन्हु, लना इल्मुन वलिल जुहाली मालूम, हम अल्लाह की तकसीम पे राजी हैं, किस्मतल जब्बार, जब्बार यानी अल्लाह ने जो तकसीम की ना हम उस पे राजी हैं, लना इल्मुन कि अल्लाह ने हमें इल्म दिया, वलिल जुहाली माल, और जो पढ़े लिखे नहीं है उनको अल्लाह ने दौलत दे दी, यानी उनको दौलत दे दी और हमें क्या दे दिया, इल्म। आगे उसकी वजह कि हम क्यों अल्लाह की इस तकसीम पे राजी हैं, फ़इन्नल माल यफ़ना अन क़रीबिन व इन्नल इल्म यबक़ा ला यज़ालु, इसलिए कि माल अन करीब फना होने वाला है और इल्म हमेशा बाकी रहने वाला। तो असल शेर यूं था, तो उस तालिब इल्म ने इसको चेंज किया। कैसे? जब बार बार उस तरह फिर रहा था ना, सर पे टिंड हो रही थी, तो तसल्ली के लिए भी शायरी कही जाती है ना, अपना गम हल्का हो जाए, तो उसने कहा कि ये शेर यूं होना चाहिए, रजीना किस्मतल जब्बारी फीना, लना टिंडुन वलिल जुहाली बालू, अरे कि हम अल्लाह की इस तकसीम पे राजी हैं कि हमारी टिंड और जाहिलों के सर पे भार। आगे दलील, फ़इन्नल बाला यफना अन करीबिन व इन्नल टिंडा यबका ला यज़ालु, इसलिए कि बाल अन करीब खत्म हो जाएंगे और टिंड हमेशा रहेगी। वाह, वाह यार, बहुत ही फनी वीडियो थी। और तारिक मसूद बहुत ही फनी बंदे हैं, जिस हिसाब से वो कर रहे थे, अपने जोक्स को सुना रहे थे, मेरे को तो बहुत ही फनी लगे सारे के सारे जोक्स। कि वो स्टार्टिंग में वो मच्छर वाला वो जोक कर रहे थे कि कैसे जो वो चाइनीज है वो मच्छर खा लेता है और वो पाकिस्तानी दिखता है, फिर वो मच्छर मार के बोलता है कि भाई बता, मच्छर खाना है तो पैसे मिलेंगे, बता कितने पैसे देगा। तो वो वाला जोक भी बहुत ज्यादा फनी था, है ना। और भी लाइक काफी फनी जोक्स थे, तो मतलब मुझे काफी अच्छी लगी। पता है बचपन में भी हम यही सोचा करते थे कि कोई ऐसी टीचर हो ना जो हमको मजाक मजाक में बताए चीज़ें, समझा के, मतलब इतना बोर ना करे और आराम से मज़े से बताए। तो वैसे ही ये टीचर हैं, बिकॉज जिस तरीके से ये हर बार हमने देखा कि हर इनके मजाक के बाद एक ना एक सीख होती है, नहीं तो वो समझाते हैं कि ऐसा क्यों करना चाहिए, क्या करना चाहिए, तो उसकी वजह से आपको सीख भी मिल जाती है और आपको थोड़ा हंसने को भी मौका मिल जाता है। तो मुझे इनका तरीका बहुत ज़्यादा हिलेरियस लगा। आप लोग कैसे लगा हमें कमेंट सेक्शन में ज़रूर बताएगा। तो इसे लाइक करते जाइए, कमेंट करते जाइए, शेयर करते जाइए और और सब्सक्राइब करते जाइए। बाय। बाय।